तो आज आम गरम सीना फ्रिज गोटे नहीं आसलु किंतु एटी याको नवा प्रोसेसिंग टाइम एते कौन जे लागो। तो तुम माने मोर 100 डेज चैलेंज कंप्लीट हो ब्लॉग टा देख साइले आउ या पर मु कोन करबी भाबिनी आउ आम एपटे गरम एते हो जे पानी भी ठीक से पी हो। तो आज आम ठीक कलु कि गोटे फ्रिज आनिया पई तापर आंटींगर मोर बाहर आसलु जीवा पई मंगलपुर आउ आमे तो घर बाहर थलु 4टा बेले केजान घर को आसे पई केते टाइम लागियो। तो आमे आसी पहुंची गलु मंगलपुर थवा गोटे शॉप। तो फास्ट से हमको बहुत सारा फ्रिज देखे किंतु हमको आउ किछि ऑप्शन दरकार थिला। तो आमे आउ दुकान को पळे आउ सप्त कथा कहबी एठी बिल्कुल भी आम पसंद किछि नथिला आउ आमे जोडी जाइतलु सेठी फोन थर फेरि आसी देन ए फ्रिज टा हमर फास्ट आसला बेले ही चॉइस जाइतला आउ आमे एटा को ही फाइनल करलु नवा किंतु एठी प्रोसेसिंग पई एते टाइम लागु जे आमे आस्तिलु 5टा बेले आउ एठी टाइम आसी हेलानी 7:30 देन आमे बाहर गल घर आउ सेठु आसला बेले आमे गोटे फास्ट फूड दुकान रहित नवा पई किछि खाइबा आउ तापर ताको पैक कर नि आसली घर आउ ताको खाइ। हां ए फ्रिज रिव्यू मु ट्राई करी ब्लॉग रे आनिया हां बाकी जे स्क्राइब भक्ति होइले तो सब्सक्राइब कर दीजिए।